सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। हाँ तो भैया अब की बार भूले के नहीं खे नेवाजी टोला के शान बान वीर भैया के पत्नी निशा देवी के वार्ड नंबर 3 से विजयी बनावे के बाद सुनो ये चाचा हमर सुनो ये चाची अब की के वोट में केहू न बाची। हाँ तो भुलाए के नहीं थे निशा देवी के ही वोट देवे के बाद सुनो ये चाचा हमर सुनो ये चाची अब की के वोट में केहू न बाची। भगवान नगरिया में हल्ला भइल बा निशा देवी जीत तारी इहे हल्ला भइल बा निशा देवी के जीत है इहे हल्ला भइल बा निशा देवी जीत तारी इहे हल्ला भइल बा। निशा देवी और जी करतारी ए भैया जन भूली ए भौजी जन भूली। हाँ तो भैया वार्ड नंबर 3 के शिक्षित उम्मीदवार निशा देवी के अपन बहुल्य मूल वोट देके भारी से भारी मतों से विजयी बनाए। गौवा में हुई रोजी नया नया काम हो देख के वोट दीह कर जंदियान हो बढ़िया तो नेता होई एक बार विश्वास करी बढ़िया तो नेता होई सबका से नीमन। सुनो ये बाबा वोट वीर सिंह के दीह गौवा नगरिया में हल्ला भइल बा निशा देवी के जीत हई है हल्ला भइल बा निशा देवी जीत तारी है हल्ला भइल बा निशा देवी के जीत हई है हल्ला भइल बा। वीर सिंह के औरजी ना ठुकराई किवाट में विजयी बनाई कि वीर भैया के जिताई। सरगम रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।